सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चुनाव प्रचार खत्म करके 30 मई के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ध्यान लगावे रॉक मेमोरियल जयतन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज पश्चिम बंगाल और उड़ीसा में चुनावी सभा के करतन संबोधित। नालंदा के चुनावी सभा के संबोधित करे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि केंद्र में तेसर बेर नरेंद्र मोदी के नेतृत्व में बनत एनडीए के सरकार। पूर्व डिप्टी सीएम तेजस्वी यादव कहलका कि जे हमर बाबूजी मोदी और आडवाणी से न डरालन तो हमहू न डराएम। मेजर राधिका के भेटाए यूएनओ के सैन्य पुरस्कार। भारत जल्दीए 26 गो राफेल विमान आयत। दुधवा पार्क में बिलाव के एगो नया प्रजाति के पहचान कैल गेल है। गुजरात के मदरसा में अब स्कूली शिक्षा अनिवार्य कर देवल गेल है। ऐसन करे वाला गुजरात देश के पहला राज्य बन गेलक। राजस्थान में टूटल गर्मी के रिकॉर्ड, पारा 50 डिग्री के पार पहुंच गेलक। गर्मी से 4 आदमी के मौत के है खबर। त उन्हें दिल्ली में 100 बच्छर के रिकॉर्ड टूट गेलक, पारा 49 डिग्री तक पहुंच गेलक। आइजोल में तूफान मचौलक भारी तबाही, 27 आदमी के है मौत के खबर। रूसी हमला में यूक्रेन के 14 सैनिक के मौत हो गए, ऐसा खबर आ रहा है। पड़ोसी देश नेपाल अपन 17वां गणतंत्र दिवस धूमधाम से मनौलक। पाकिस्तानी मुस्लिम लीग के अध्यक्ष बन सकहतन फिर से नवाज शरीफ। स्पेन फिलिस्तीन के दिलक देश के दर्जा। भूस्खलन से प्रभावित पापुआ न्यूगिनी के अपन देश भारत दिलक 10 लाख डॉलर के मदद। गया जी में गर्मी के 54 बच्छर के रिकॉर्ड टूट गए। कल पारा 46.8 डिग्री तक पहुंच गलक। पड़ोसी जिला औरंगाबाद के पारा 47.7 डिग्री तक पहुंचल। आज हो राहत न भेटाए। मानपुर में कामाख्या एक्सप्रेस के इंजन फेल हो गए। बोध गया के मोचारी में मशरूम के वेयर हाउस में लग गए आग, जगह में लाखों रुपया के क्षति हो गए। गया सेंट्रल जेहल में चलावल गेल 3 घंटा तलाशी अभियान। और अब कुछ खेल के समाचार। 14 बेर के champion Rafael Nadal French Open के पहिलका दौर में अलेक्जेंडर जेवेरेव से 3-6, 6-7, 3-6 से हार गलन। टी20 विश्व कप में बल्लेबाज सभे के परेशान कर सके करीबाई पिच। नॉर्वे शतरंज में प्रज्ञान नंदा के चाल से मात खा गलन अली रेजा। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।